जो रोज रहतिया में पिटिले कपार हो कि बहरा जाके बसल बाड़े। बहरा जाके बसल बाड़े के हो सोहिया जी हमार हो। अच्छा सोहिया जी तहार हो। हाँ जी तो केकरा से कहतन हो? सखी से। तो तन बढ़िया से कहना हो। ठीक है आओ रोज रोज रहतिया में पिटिले कपार हो कि बहरा जाके बसल बाड़े। अरे बड़ा दुख बा ए सखी। हाँ रोज रोज रहतिया में पिटिले कपार हो कि बहरा जाके बसल बाड़े। सोहिया जी हमार हो कि बहरा जाके बसल बाड़े। सोहिया जी हमार हो कि बहरा जाके बसल बाड़े। घरे ना आवेला का हो? ऐसा घरे ना आवेला? आवेला 2-3 साल पर। 2-3 साल पर आवेला। चलो अंदर के न बहो लागता कि कवनो सवतिनिए परलो भाइल बाड़े। उ करे चक्कर में सखी हो पगलाइल बाड़े। अच्छा रखले बना लागता लागत सब बना। कह नहीं माने नहीं कह सकते हैं। चलो रेडी लागता कि कवनो सहवतिनिए परलो भाइल बाड़े। ओ करे चक्कर में सखी हो पगलाइल बाड़े। लागता कि कवनो सहवतिनिए परलो भाइल बाड़े। ओ करे चक्कर में सखी हो पगलाइल बाड़े। सोरा हो सिंगार काके करी इंतजार हो कि बहरा जाके बसल बाड़े। सोहिया जी हमार हो कि बहरा जाके बसल बाड़े। पिया जी हमार हो कि बहरा जाके बसल बाड़े। क्या बात है बहुत बढ़िया। चलिए अंतरा हाँ जी लास्ट हाँ जी याद बा तो हंसत तब कहे काहे हंसना नहीं चाहिए का? कहे हंसब गाना लगे बोल के हंसे दोनों दोनों करे बोल। चलो लास्ट अंतरा पिहिया कमलेश हमर दर्द नाही बुझेल रामा। कवसर समझावेले त करता रे उनको के माना। पिहिया कमलेश हमर दर्द नाही बुझेल रामा। कवसर समझावेले त करता रे उनको के माना। सोची सोची बतिया सब कथता कपार हो कि बहरा जाके बसल बाड़े। सोहिया जी हमार हो कि बहरा जाके बसल बाड़े। पिहिया जी हमार हो कि बहरा जाके बसल बाड़े। बहुत बढ़िया का होता लेकिन आज अपनी मन नहीं खबर आओ ठीक बा अच्छा बा निमन नहीं खबर ठीक बा आओ